दू लइका के माई बिया पूछे हाल चल हो पूछे हाल चल आगे धड़कन धन के ही आई माल हो मुन्ना विजय पूछे हाल चल हो धड़कन धन के ही आई माल मिथल सवा के करत बिहाई बिया आज देखे में चीज हाई फाई बिया ई तो दुलका के माई बिया अरे देखे में चीज हाई फाई बिया ई तो दू लइका के माई बिया भरे नजरी में ई रसमलाई बिया देखे में चीज हाई फाई बिया ई तो दू लइका के माई बिया देखे में चीज हाई फाई बिया ई तो दू लइका के माई बिया राज स्टूडियो स्टेशन रोड सुगौली।